ओ गोरी ओ, गोरी ओ, गोरी ओ। भाई और बहनों, मैं पूरा पढ़ लिख कर, पेपर वेपर दिला कर पूरा फेल हूँ। अउ मैं ये टाइम मामा गांव जाहूँ अउ जाके रहूँ। कोई शक हे का? मैं डोकरी परमिशन लेन दे। कहाँ से वो? काय हो गे भड़वा? सुता नहीं बा? दाई वो, दाई वो, दाई वो, दाई वो, महूँ हा मामा गाँव जाहूँ, जाहूँ, जाहूँ। दाई वो, दाई वो। भाग रे टूरा भाग रे, भाग रे टूरा भाग। इसन मोर करा ले गाली खाबे, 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 खाबे। देख दई, ना ते ममा के शादी नी लेगे, ना मौसी के शादी नी लेगे। अउ लरा जरा वाला एक ठो सगा रहिस, वो का डारिस, वहू म शादी म नी लेगे। पेपर हे, पेपर हे कहिके घरेच में रख देव मोला। अब गर्मी छुट्टी आहे, त मोर काबर ममा गाँव नी भेजत? अरे रोगहा टूरा, पेपर देवाए हो कि कथस, अउ फेल कैसे होय हस? देख दई, मैं फेल नी हों, फेल करे गिस हे। वो गुरुजी ल मैं भट्ठी में देख डारे रहेंव, वो बता दिस कि मोर फेल कर दिस। मैं सब जानत हूँ, मैं कतका पढ़ पढ़ के, रात रात के पढ़ के गे रहेंव पेपर दिलाए बर। मैं कुछ नहीं जानों गा, ते मिस्त्री बुता जाबे, ते फेल हो गया, तैसे भी तेकर ले बुता काम कर। ठीक हे दई, मैं ममा गाँव जाके रहूँ। ते मोर दुख के पीरा नी जान सकत, मैं जानथों मोर ममा गाँव कतका आमा गिरथे। अभी हवा गरेर करिस, कतका आमा झरिस, कतका खाय ल मिलथे, मैं जानहूँ मैं हा। कोई बात नहीं, नहीं रहा तोर घर में। I don't care, good night. English मत मारते हैं, समझ गए? मैं इंग्लिश में मोर खुद ममा ल बुला देखत हे। सूत जा भाई कहते हैं। अब कति ममा ल बुलाओं? कौन गाँव? एक काम करथों, विदेश के बुलाथों। ओ मोर तपस्या से तुरंत प्रसन्न होथे ममा ह। बने खवाए पियाए घलक देथे। वेलकम ममा देव, वेलकम ममा देव। ममा कैसे नहीं आत यार? अच्छा, विदेश के गा, ओला तो एक गोड़ में मानथे, ओहा बज्जरा। वेलकम मामा देव। मैं ममा गाँव जाइच के रहूं। वेलकम मामा देव, वेलकम मामा देव, वेलकम मामा देव। ओपन your आँखी भांचा झुलू। या मामा। I am पाँव परी your भांचा झुलू Dev. You are happy, happy, खुश रही मामा देव। Thank you so much भांचा देव। हाँ। How are you भांचा झुलू Dev? I am fine, everything fine मामा देव। But what problem भांचा झुलू देव? Not problem मामा देव। Any problem, not problem, I am disturb भांचा झुलू देव। I am sorry मामा देव। It's okay, all right. But मामा देव is very busy person. He is busy on अंग्रेजी पिक्चर शूटिंग। ओ, मामा देव भारी बिजी पर्सन। But मामा देव is भूतपूर्व युवा। ओकरे सेती हमर मामा देव के मुड़ी म जुआँ हा। या, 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 या। But मामा देव is very cool person. या, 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 या। या, या। And मामा देव झुलू देव बेस्ट फ्रेंड। पीते हैं मउहा। Yes, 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 yes. Yes, yes. But a very beautiful combination. या, या। या, या। And झुलू देव शुरू से छुछुट्टा टाइप आदमी। Very dangerous man. Dangerous man. But what your problem, भांचा झुलू देव? I am going to your गाँव। Are you writing application for your school, भांचा झुलू देव? या, या, मामा देव। To the headmaster, Government High Secondary anganwadi Jhala. I beg to say that परन दिन ममा के बिहाव, एक दिन की छुट्टी। And भक्का लाड़ू and तिल्ली लाड़ू। या, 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 या। या, या। But mama Dev, I am very sad. You are very sad? Why? What your problem, भांचा झुलू देव? My dress ठीक ठीक दिखिंग और not नवा कब लेंग? Oh, it's very simple problem, भांचा झुलू देव। हाँ। I am planning for your gift. Gift. आँखी मुंदिंग। Give me. Open your आँखी झुलू देव। Yeah, yeah, very nice shoes. Shoes. Yes, yes. Open your खड्डा भांचा झुलू देव। यहाँ तो ड्रेस है मामा देव। Oh, sorry. I am गलती से your मामी के ड्रेस लान डरेंव भांचा झूली देव। Not problem, not problem. I am your happy. Thank you so much भांचा झूली देव। I am shoes एक hanging mama Dev. Not problem, not problem. I am जानिंग magic. लेकिन सिल्वर का शूज ममा देव। No problem. Silver shoes. Done. Up your face भांचा झूली देव। आबरा का डाबरा गिली गिली छू। ओपन your आँखी भांचा झूली देव। This is for you. Wow, thank you so much, mama Dev. Thank you so much. Welcome, भांचा झूली देव। I am very happy. You are very happy. लेकिन going to your गांव। Go. लेकिन माई दाई बहुत गारी देही। वो का करी? I am लेगिंग। हाँ, ठीक है। बट मामा। What happened भांचा? No English, no Hindi, only Chhattisgarhi बोली। No problem. हाँ। मेरे को भी नहीं आती। त मामा सब बने बने? जोरदार। मामा तुंहर गांव के मन ला चेता देबे, मोर का लागथे। कैसे होगे? महूँ ल झगरा वगरा नहीं करना है। वाह। मैं हमर डोकरी दाई के नाती हूँ। ओहो। हव। अच्छा। पूरा गांव भर के मोर इज्जत करथे। सही में? हव। कैसे? अरे बहुत बड़ा आदमी हूँ मैं। बहुत बड़ा आदमी आते हैं। बड़े बड़े मीटिंग में नहीं जाऊँ मैं, बड़े बड़े मीटिंग मोर बिना नहीं होय। अच्छा, अतेक बड़ा आदमी आते हैं। अतेक बड़ा आदमी हूँ मैं। अच्छा। वो छोटे वाला समाज हो या बड़े वाला समाज हो, अच्छा। मोर बिना मीटिंग नहीं होय। ओ, ऐसे का? हाँ, पूरा गांव भर के इज्जत करथे मोर। ओहो। हाँ। वो कैसे का? गलती तो मैं ही करे रथों ना। तो महूँ एक बात बताओं भांचा। हाँ मामा। कतको बड़ पिक्चर रहा है, हाँ। मोर बिना चालू नहीं हो सकती। अतका बड़ स्टार हरस मामा। तो जी, हाँ। बड़े बड़े हीरोइन, हीरो, प्रोड्यूसर, डायरेक्टर सब मोर बिना अटक जाथे। ऐसे का मामा? तो जी। तो काय काम करथस मामा? मैं हाँ? हाँ। दुकान ले जाके अगरबत्ती अउ नरियर मिही लानथों। बहुत बड़ी स्टार हरस मामा तहूँ। पूरा फिल्म रोक देथों मैं हाँ। हाँ। तो देख ना मामा, लेकिन डोकरी दाई हमर जान नहीं देथे। ममा गाँव जाहूँ, तुंहर गाँव जाथों त बने लागथे, बिकट आमा खाए पाथों। अच्छा। हाँ। कुछ व्यवस्था करबे ना, एक आध गोवा सोवा के, हाँ। सब कुछ कर सकथों ना। तो मामा जात जात नहीं रुक जाबो? भट्टी में? हाँ, दिल्ली कन पड़थे अपन एक ठन। दिल्ली के भट्टी में? हाँ, मोड़ कन। सस्ता लगाथे, हाँ। हाँ, हाँ। ठीक है। तो मामा, दाई ला थोड़ा देख लेबे ना, एक मिला के? पैसा कौड़ी धरा देबे। पैसा कौड़ी? बाद में दे दूँ उधार, जात जात हूँ। बन जाही? हाँ, हाँ। चल। पाँव परत हो। बन जा। सुन ना, भांचा ला मोर घर लेगत हों। वो तो बुता जाथे का, मिस्त्री बुता। नहीं जाओ मामा, थकथे ह। नहीं जाओ कथे हो। जाहूँ, अतक बड़ आदमी। नहीं जाओ कहाथे। जाथे बुता, मिस्त्री बुता जाही हो। देख दाई, मामा कतेक कतेक के कपड़ा अउ जूता ले हे। अब मैं मामा गाँव नहीं जाहूँ त नहीं बनही। एक तो कतना तपस्या करके मामा ल बुलाए हूँ। और जात भी झन ना रहा है यहाँ। सही कहा वो, महूँ मोर शूटिंग ला छोड़ के एकर तपस्या में आए हूँ। जान देख ना। नहीं जाएगा, मिस्त्री बुता जाए। मामा जा तो खोल के खैपाट ला देख आबे। या। जा ना, जा ना। हाँ। दाई सुन ना, मामा गाँव जान दे वो। देख ना, जूता अउ कपड़ा लिस मामा, मैं तोर बर लुगरा लेवाहूँ पक्का। ले जाए बर जात हो, धीरे धीरे जाहू, मोर बर लाल वाला लुगरा लेवा दे। लाल वाला लुगरा? अउ मैं जाऊँ पहिन के आऊँ? हाँ। या, कहाँ वो भांचा? वो तैयार हो गए हे ना। या, भेज दे थोड़ा। हाँ। ले चल, ठीक, बढ़िया है। I am ready मामा। कैसे मस्त लगत हे मामा, का कपड़ा ले हस? का होगे दाई? तेल बाम ले, अबड़ घाम हे। घाम हे? अरे, ओकरे सेती मामा। चलना ही हे का? ये तो पूरा भैरा कका बना दिस मामा। You are looking very hero, गोरी हो, गोरी हो। पूरा गोरी हो बना दे रही। चल भाई ये। अब जा 10 रुपया कहीं खा लेबे, उ कोती जा, जा। 10 रुपया ले जा। देखे मामा, 10 रुपया देते कौन रही जी घर में? चखना जुगाड़ होगे ना। चखना, हाँ, हाँ, सही कहते, चल, चल।